जरवार जे ॻोठाणे जो बासर ख़िलाफ़ एहतजाज। ज़मीन ते कब्ज़े करण जो इल्ज़ाम। बासर वॾेरो सिकंदर बोज़दार ऐं नादर बोज़दार मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करे वेठल आहिनि ऐं ज़मीन वञण जी सूरत में मौतमार धमकियूं पिया ॾियनि। तहफ़ुज़ ॾेई कब्ज़ो ख़त्म करायो वञे। ॻोठाणो ढिंगाणो बोज़दार। तफ़सील मूजिब जरवार वेझो कड़ी चाकर जो रहवासी ढिंगाणो बोज़दार प्रेस क्लब जरवार पहुची साफ़िन अॾां दायो आहे त ॻोठ जे ॿिनि बासर वॾेरनि सिकंदर अली ऐं नादर अली बोज़दार मुंहिंजी ज़रई ज़मीन ते ज़बरदस्ती कब्ज़ो करे वेठल आहिनि। हिन चयो त मुंहिंजी ड्रम डेथरी में 4 एकड़ ज़मीन आहे जेका गुज़िरियल काफ़ी अरसे खां हिननि बासरनि जे कब्ज़े हेठि आहे। असांजे वञण तोड़े ॻाल्हाइण ते मौतमार धमकियूं ॾींदे चवे थो त ज़मीन असांजी आहे। अगरि अव्हां ज़मीन ते आया या कंहिं बि क़िस्म जी हथ चौरांदी कई त पंहिंजी ज़िंदगी तां हथ धोई वेझो। हिन चयो त बासर वॾेरो हर रोज़ हथियार खणी ज़मीन ते घुमे पियो, असांखे फसल बि पोखणु नथो ॾिए। हिन चयो त असां केतिरा ई भेरा अहिड़ी तव्हां जरवार पुलिस खे ॾिनी आहे, पर पुलिस बि बासर खां ख़ौफ़ज़दा थी आहे, उन ख़िलाफ़ कार्रवाई नथी करे। हिन चयो त पुलिस ते इल्ज़ाम हणंदे चयो त पुलिस बासर वॾेरे खां ॻरा पैसा वठी मिली भगत जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई नथी करे। हिन DC घोटकी मुख़्तियार कार मीरपुर माथेलो SSP घोटकीअ में आला ऑफिसरनि खां मुतालबो कयो त मथे ॼाणायल बासर वॾेरे ख़िलाफ़ कार्रवाई करे मूंखे पंहिंजी ज़मीन वापसि कराए ॾिनी वञे। इंसाफ़ न मिलण जी सूरत में कोर्ट जो दर खड़काईंदुसि।